फूलगोभी, ये देखत हो तेहा, ये हरे आलू, भांटा, बीन्स वगैरह मिक्स सब्जी हरे संगवारी हो। एती धनिया पत्ती हे, प्याज हे, मूंग दाल, चावल, खड़ा गरम मसाला, अदरक लहसुन के पेस्ट और ये हरे टमाटर। आज संगवारी हो मैं बनात हूँ खिचड़ी, तो ओकर रेसिपी दूहूँ करके मैं ह ये वीडियो शूट करे हूँ, है ना। चलो आप मन देखते रहो मैं कैसे बनात हूँ। कुकर गरम होइसे त मैं डाल ले हूँ थोड़ा सी तेल, 2 चम्मच ही डाले हूँ, ज़्यादा नहीं डाले हूँ। ओकर बाद एमा डाल दे हूँ ये देसी घी, शुद्ध गाय के घी हरे संगवारी हो। एला ना मोर सासू मम्मी गाँव से लेके आए हे। ओकर बाद एमा डाल दे हूँ प्याज, एला ना हल्का गोल्डन ब्राउन होने तक भून लेना है, है ना संगवारी हो। ओकर बाद ये देख सकत हो, एदे भुंजात हो मैं हा, सॉरी, गलती होत रहिसे। ओकर बाद एमा डाल दे हूँ गरम मसाला। गरम मसाला ल मैं ह ना बाद में डाले हूँ, काबर के ना वो ह रब ले जरे ल धर लेथे, है ना संगवारी हो। तो एदे थोड़ा से देख ले हूँ कि कहीं ताव ज़्यादा तो नहीं है करके। ओकर बाद एमा डाले हूँ मैं ह एदे अदरक लहसुन के पेस्ट, जैसे आप मन ह देख सकत हो, एहू ला थोड़ा से भून ले हूँ। एला ना उतना चिकना नहीं पीसे रहे हूँ, जैसे एकदम पैकेट वाला मिलथे ना, वैसे नहीं पीसे रहे हूँ, हल्का सा ना दरदरा रहिसे संगवारी हो। और देख तो भांटा ह गिर गे मोर। ए दहन एमा डाल दे हूँ आलू, फूलगोभी, भांटा, परवल, बीन्स, अउ हाँ, बीन्स, अतना चार पाँच ठो सब्जी रहिसे संगवारी हो, है ना। मोर पास ही उपलब्ध रहिसे, त अतना सब्जी मैं बना दे हूँ खिचड़ी मैं ह। ए वीडियो ह ना दशहरा के दिन के हरे संगवारी हो, मैं ना एला अपलोड करे बर भुला गे रहे हूँ और एडिटिंग करे बर भुला गे रहे हूँ। त ए वीडियो ना मैं अचानक से देखे हूँ ना गैलरी में, त सोचे हूँ कि चलो एला अपलोड किया जाए करके, एदे वॉइस ओवर भी कर देत हूँ ऐसा करके एडिटिंग करके। ओकर बाद सब्जी मन ह एदे भुंजा गिसे ना सब। ओकर बाद एमा डाले हूँ मैं ह टमाटर डाले हूँ संगवारी हो, है ना, जैसे कि आप मन ह देख सकत हो। संगवारी, मैं आप मन से बोलना चाहत हूँ कि जो मोर वीडियो देखथो ना, व्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो, ते मन ह ना मोर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करे करा, है ना। अउ बेल आइकन ला जरूर दबा दिहू संगवारी हो, ओकर लिए पैसा नहीं लागे, बेल आइकन ला दबाए बर वो फ्री रथे, है ना। ओकर से का होथे ना संगवारी हो कि मैं जब भी वीडियो डालहूँ ना, आप मन तक पहली नोटिफिकेशन में पहुँच जाही, है ना संगवारी हो। त आशीर्वाद अउ मया दुलार हमेशा ऐसे ही बनाए रखो अपन बहिनी और बेटी के साथ में। ए डहान सब्जी मन ह भुंजाइसे ना, तो मैं डाले हूँ, एदे पहली मैं धनिया पाउडर डाले हूँ। धनिया पाउडर के बाद ये जो मिर्ची डाले हूँ ना, ते हरे कश्मीरी लाल मिर्च, ओकर से कलर अच्छा ही करके, काबर के वो जो अदरक लहसुन के पेस्ट दिहिसे ना, तेला डाले हूँ ना, तो ओमे ना मैं हा दो ठो मिर्ची, हरी मिर्ची ला कूट ले रहे हूँ। ओकरे संग म एदे धनिया पाउडर भी डाल दे हूँ, नमक हरे हा, है ना संगवारी हो, डाल दे हूँ मैं हा। ओकर बाद एला मिला लूहूँ अउ भूंज लूहूँ, है ना। एदे जैसे आप मन ह देखत हो, है ना। ओकर बाद सब्जी भुंजाए के बाद एमा डाल दे हूँ संगवारी हो एदे चावल ला, जो धोके रखे रहे हूँ ते चावल ला, है ना। ओकर बाद एमा डाल दे हूँ मूंग दाल और थोड़ा से ना, थोड़ा हल्का से ना एमे रहर दाल भी रहिसे, है ना संगवारी हो, बने मिला ले हूँ एदे। ओकर बाद ओमे पानी, 1 लोटा पानी डाले हूँ भाई, अनुमान से देखा जाए तो 3 गिलास। ओकर बाद एदे सब ला मिक्स कर दे हूँ, ताकि सबो ये अच्छा से एक साथ मिल जाए, दाल, चावल, सब्जी मन ह, मसाला मन ह करके, है ना। ओकर बाद एमे थोड़ा से अउ पानी डाले हूँ, आधा गिलास के करीबन, काबर के ना मोला थोड़ा से कम लगिसे, है ना। ओकर बाद एमे सीटी लगा दे हूँ, एती एदे बजत हे सीटी ह, तीन सीटी लगा हूँ, अच्छा लंबा सीटी एदे। ओकर बाद एला खोल के देखे हूँ, त थोड़ा मोला ना पानी के हे लगिसे कमी, त गरम पानी करके डाले हूँ। ओकर बाद मस्त लसफसा एदे होगे, अउ धनिया पत्ती डाल दे हूँ।